<coughs> असल उमेद कयां त सभु ख़ुशि आहियूं पाण बायोमालिक्यूल शुरू करे छॾियो हुयोसीं इंट्रोडक्शन वग़ैरह पढ़ी छॾियो हुयोसीं अॼु इलाही इम्पोटेंट टॉपिक आहिनि जेके समुझणु लाज़मी आहे कंडेंसेशन एंड हाइड्रोलाइसिस छो जो, जो अॻिते असांखे इन फ्यूचर कंडेनसेशन हाइड्रोलाइसिस खां मिलणो आहे असांखे अॻिते कमु ईंदा ठीकु आहे कंडेनसेशन कंडन हिन खे ॿियो चइबो आहे डीहाइड्रेशन सेंथिसे हक़ीक़तनि में इहो आहे छा यादि रहे असां लास्ट लेक्चर में पोलीमर मोनोमर अलफास खे यूज़ कयोसीं मोनोमर चऊं पिया सिंगल यूनिट खे कंहिं बि शइ जो सिंगल यूनिट जीअं प्रोटीन जो अमाइनसर आहे प्रोटीन पाण हिकिड़ो पोलीमर आहे के डिस्कस पाया क्यों कंडेंसेशन भी सार रिलेटेड ही है में है अगर सिंपल अल्फास में लिखा तो ये लिखस फॉर्मेशन ऑफ फॉर्मेशन ऑफ पॉलीमर फ्रॉम मोनोमर बावल ऑफ वॉटर मॉलिक्यूल पानी के रिमूव करे मोनोमर्स में पॉलिमर टाइम इन फिनमिना के या कंडीहड्रेशन सिंथेसिस डीहाइड्रेशन जो आहे पाणी जी गेर मौजूदु डी इंडिकेट कंदो आहे रिमूव त असां जॾहिं पोलीमर ठाहियूं मोनोमर्स मां ऐं हुननि मां पाणी असां कढूं त इन फेनोमेना खे चइबो आहेपल ही ॿ अमाइनो एसिड्स पिया आहिनि ठीकु आहे पुट हीअ ॿ अमाइनो एसिड आहिनि हाणे इन्हनि मां मूंखे सभ खां पहिरियों पाणी ॿाहिरि कढणो आहे त हीअ पंहिंजो ओ एच ॾींदो जेके हाइड्रोऑक्सी ग्रुप चइबो आहे हीउ पंहिंजो एच ॾींदो ठीकु आहे पुट हिननि मां पाणी वाटर जेको आहे एच टू ओ रिमूव थी वियो कुझु इंजाइम्स इन रिएक्शन खे कैरी के कराईंदा ठीकु आहे पोइ आख़िर में हीअ ॿई पाण में हीअं मिली वेंदा इहे ॿई पाण में मिली विया त जॾहिं ॿ मालिक्यूल्स पाण में मिलनि इन्हनि खे चइबो आहे डायमर ठीकु आहे बाबा ऐं इन्हनि मां वाटर हिकिड़ो निकितो आहे वन एच टू रिलीव थियो आहे जंहिंजे करे ही ॿ अमाइनस पाण मिली करे डायमर ठाहिनि फोर एक्ज़ाम्पल टे हुजनि ऐं टे त अगेन ही पाण सां हाइड्रोक्सी ग्रुप ॿार मूव कंदा ई वाटर हाइड्रोजन कंदो वरी हीउ हाइड्रोक्सी ग्रुप रिमूव कंदो ऐं हीउ हाइड्रोजन कंदो अगेन वाटर एच टू ओ रिमूव थियो कुझु इंजाइम्स एक्टिविटी में आया ऐं हिकिड़ी वॾी चैन ठही वई ॿिनि खां वधीक चैन जेका ठहंदी आहे उनखे चइबो आहे पोलीमर त छा असांखे मोनोमर्स मां पोलीमर मिलियो पाणीअ खे रिमूव करे इन प्रोसेस खे चइबो आहे कंडेंसेशन या डिहाड्री डिहाइड्रेशन इन जो रिवर्स प्रोसेस आहे जेके पाण पढ़ंदा आहियूं हाइड्रोलाइसिस छा बाबा हाइड्रोलाइसिस ही रिवर्स प्रोसेस आहे तव्हांजी कंडेंसेशन जो पुटु ॾिसो हाणे असां होॾे पोलीमर ठाहियोसीं असां होॾे पोलीमर ठाहियोसीं मोनोमर मां हाणे इन पोलीमर जे तोरण खे ट्रांसफर करण में मोनोमर में वारे प्रोसेस खे छा वो आहे हाइड्रोलाइसिस पर इन में वापस, वापसि पाणी एड सी, वी विल वॉटर ठीकु आहे पाणी एड करे पोलीमर खे ट्रोड़ींदासीं मोनोमर में ठीकु आहे पुट त हिते अगरि सिंपल अल्फाज़ में लिखां त छा लिखंदासीं ब्रेक डाउन ऑफ

वाटर खे एड कंदसि जॾहिं वाटर खे एड कंदसि त दे विल ब्रेक देस पाण में ईअं टुटी पवंदा त छा असांखे पोलीमर मां मोनोमर मिलियो पाणी खे एड करे त इन फिनोमिना खे चइबो आहे हाइड्रोलाइसिस इहे असांखे हाणे ॾिसो जीअं हाइड्रोलाइसिस ऑफ ग्लाइकोजन थियो ठीकु आहे जीअं असां अॻिते हाइड्रोलाइस हाइड्रोलाइसिस ऑफ स्टार्स मुख़्तलिफ़ पढ़ंदा आहियूं हाइड्रलाइसिस ई मोस्टली ता जो डाइजेस्टिव कंपोनेंट्स में हार्डेस हेल्प कर दिया है छा डाइजेस्ट कंपोनेंट्स में ठीक है जी हाइड्रलेस ऑफ अमीनो सॉरी हाइड्रलेस ऑफ प्रोटीन अमीनो में कन्वर्ट ती विना ठीक है तो ये मोस्टली ता जी डाइजेस्टिव uh, कंपोनेंट्स में रोल प्ले कर दिया है एक नन टॉपिक हो कंडेंसेशन है हार्डेस उम्मीद करता समझ में आची हो तमाम जल्द हमें पार्ट थ्री से मिली जैमें वॉटर कार्बोआइड लिक्विड्स के डिस्कस कदी दौन में याद रखो अल्लाह फेज